बर्बाद करके तो रख दे हस, तोर से तो ते कुत्ता ले काम करथस। तो ना, हमर ना नया वाला वीडियो। तो जय जोहार संगवारी, आज के हमर नया व्लॉग में आप मन के स्वागत है। और आज हमन बनात हन शॉर्ट वीडियो, ता बने रहो हमर व्लॉग में। और देखाथन कि कैसे कैसे बनथे शॉर्ट वीडियो हा। और चैनल ला जेन जेन सब्सक्राइब नहीं करे हे, ते जरूर करहू और कमेंट में बताहू कि कैसे लागिस मोर व्लॉग हा। तो बने रहो संगवारी हो हमर चैनल में, और शॉर्ट वीडियो डलात रथे ईच वाला यूट्यूब चैनल में, तो जा करके देखे बर झन भुलाहू भाई। और मस्त मस्त कमेंट करहू, चैनल सब्सक्राइब बिल्कुल जल्दी करहू भाई, काबर कि हमन न्यू क्रिएटर हरन, नया नया सीखत हन, वो बनात हन। छत्तीसगढ़ी बोलथे संगवारी हो। देखा तो संगवारी हो, ए हरे हमर कॉमेडियन सबसे अच्छा, और बहुत हंसाथे, शूट के टाइम भी बहुत हंसाथे और बहुत मजा आथे और सब झन सन अच्छा से रहिथे। तो बने रहो, दिखाथन आप मन ला शूटिंग के माहौल में। शूटिंग में मिलहू। त संगवारी हो, मोर पहला डायलॉग हरे, अउ मैं हा पहली शॉर्ट वीडियो बनात हूँ, त उतना अच्छा से आए नहीं, लेकिन कोशिश जरूर करहूँ, अउ अपन मया दुलार बनाए रखहू। त अपन मया दुलार बनाए रखहू ना, त मैं हा जरूर कोशिश करहूँ कि मैं अच्छा से अच्छा कर सकूँ। त बने रहो हमर व्लॉग में, अउ जेन जेन मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो, जरूर करहू। चलो। बोल। बर्बाद करके तो रख दे हस, घर के सारी बर्तन ला बेच के, तोर सेती पूरा गांव गन हमर बेइज्जती के। बर्बाद करके तो रख दे हस, तोर सेती। बोल, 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 फूको, बोल। बर्बाद करके तो रख दे हस, घर के सारी बर्तन ला बेच के, हमन ला पूरा बेइज्जती करा। बर्बाद करके तो रख दे हस, घर के सारी बर्तन ला बेच के, तोर सेती पूरा परिवार के बेइज्जती होवत हे। त संगवारी हो, मोर हो गे डायलॉग पूरा। अउ मैं देखाहूँ गायत्री के पूरा, मतलब डायलॉग ला। अउ वो हा एक डायलॉग, मोर दारी तो बहुत मिस्टेक होइस हे, अउ गायत्री के दारी अच्छा से बन जथे, काबर कि वो हा एक दू ठन वीडियो बना डरे। त देखाथन, चलो। ये है अपन पोजीशन में बैठे हुए, एक बार जय हो संगवारी। जय हो संगवारी हो, कहाथे? देख, तुमन ला हंसवाए बर अइसने बोलत हे, जय हो संगवारी हो कहाथे। फुल कॉमेडियन हमार गायत्री बुआ। जेला हमन बुआ कथन, फूफू कथन, अउ कतरी भी कहि देथन साथ में, तब वो हा बुरा नहीं माने हमन ला। देख तो एक बार हाय बोल देती। हाय बोलते बुआ। रुक जा ना। फिर तोला बोलना है दीदी, इतनी आँख बनाना था। वही चला बोलना है दीदी, चरचरा वाला एकदम। दीदी देख तो टुरा फेर काला लुका के ले जाथे। रुक जा, रोल कैमरा एक्शन। दीदी देख तो टुरा फेर काला लुका के ले जाथे। करे। हो गया, हो गया, हो गया। तो इसे कभी, ठीक? हे टुरा, रुक, जा, जा। एती नहीं देखना है, ओती देखना है। ऐसे? अंते को एक्शन। हे टुरा, रुक, रुक तो, जा, जात रे, देख, काय धर के जावत हे। जात रे, जा तो, काला लेगत हे, देख तो। आँखी में लेती तेती मत करना, पोजीशन। जा तो रे, जा तो, काला लेगत फेर। वो कुत्ता ऐसे ही बोल। उठी चला देख के बोल, वो कुत्ता है। ओ कुत्ता है। पोजीशन मेरा, ओके भाई। मैंने तो धान नहीं देखा था, ठीक है? रोल कैमरा एक्शन दे। रुक जा, देखता हूँ। ठीक है। चल, रुक जा। चल, हो गया, एक्शन। ठीक है, दिखा तो। अब बड़ हंसी लागथे सही। याद है, देखा था अपना ला। मुकुंद के हंसी आथे। ठीक है, है? तो संगवारी हो, शूटिंग कंप्लीट होए के बाद देख सकते मन हा सेल्फी वेल्फी मारत हे, भारी फोटो खिंचवात हे। और गायत्री के रिएक्शन का है, कैसे लगिस हे शूटिंग करे के बाद? एक नंबर। एक नंबर। कतना मजा आथे शूटिंग करे के टाइम में? हैं? कतना मजा आथे शूटिंग करे के टाइम में? मस्त। फुल। का रथे रिएक्शन तो? मैं गिफ्ट दे संगवारी हो मोबाइल ला, अउ गायत्री अच्छा सेटिंग करथे कि ना, गिफ्ट दे मोबाइल ला। ले, कॉमेडी का बताओ संगवारी हो, ना बेकारी है। अउ यहू ल गिफ्ट कर संगवारी हो। अबे चौकी नहीं है, रोटी बेले बर। झगड़ा होबे ना, तेला धर के आबे, मारे ल जाबो कोनो ला, ऐसे कहिके। ते झगड़ा होबे। कैसे लगिस हे, मैं केस ला चोरी करे हों ते पकड़े त? एक नंबर। मैं ठठावे धर के। अउ अब्बड़ कुत्ता कुत्ता के काबर कथस? तो ते कुत्ता ले काम करथस। गारी खाए के लायक काम करथस का ना वो? यूट्यूब डालथस, यूट्यूब, वो माही मोर कुत्ता वाला की देख ना ते। हाँ, चल ठीक है। संगवारी हो, ये देख ना, मोर इसने बेइज्जती कर दिस, ते कुत्ता वाले काम करथस कहि दिस। ऐसे कर दे। तो मिलथन नया व्लॉग में। हाँ, तो गिफ्ट चल दिखा दे। गिफ्ट संगवारी हो, बर्थडे से दिन आ देथे। का मोबाइल हरे? का मोबाइल मैं खुद नहीं जानों। का हरे? चल बोल। तो नया वीडियो में मिलथन संगवारी हो। तो ना, हमन ना नया वाला वीडियो में मिलथन ही संगवारी हो, काली मिलबो, नहीं तो ना मंझनिया कर मिलबो, अउ मैं कुछ नहीं कह सकों, है। बाय बाय कर। बाय बाय। मत देखा, मर जाएगा। तो संगवारी हो, फाइनली हमार शॉर्ट वीडियो बन गए हे। तो देखो। आज भैया मुश्किल से मोला केस चोराय ल मिलिस हे, अतना सारा केस ला चोराय रहे हों आज। का करबे, एक ठन शीशी में, मतलब, डबल रोटी आ जाही कहिके चोरा ले। और बाकी तो गायत्री मोला पकड़ रही। बोल कुछ। सगा थाई लोटा लेथे या।